बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोम्याच्या भडव्यान मरियेकीस बेहाडली आणि ते पवित्र आत्म्यावर बी बेस्त झाली. नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझे सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची पियांका तिरुनाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आबळे सोमेचे साखर तुझे शब्द परमेश्वर नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझे सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची पियांका तिरुनाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मध्ये नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची पियांका तिरुनाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर ख्रिस्ताच्या बसण्या कमी पोहोचूनच्या खातीर मागया येसुया बळ्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान उंचापण घेतले आम्ही जाणा झाल्या ताच्या कष्ट आणि कष्टावरवी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावसे तुझी कृपा आमच्या अंतःकरणाने बोध म्हणून आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या सुम्यावरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक तसा आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक तसा आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक तसा आणि सदा सर्वथा आमेन. देवा गेल्या बडव्या म्हज्या राखण्या सगळ्यांच्या दयेन म्हाका दिलाय तुझे तबेन म्हजी मोत जोडाय म्हाका राय सांभाळ आणि सलय आमेन. प्रश्नाचो विषय दी तांकां येसुया आणि निरंतर प्रकाश तुझे समाधान ते विषय घेऊन येत आमेन. आमचे बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येव तुझी कुशी जशी गाजता तशीच या संवसारान जाव. आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता तशें आमची पथकां बगोस आणि आमकां तळ्ळेन पडोवंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची पियांका तिरुनाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची पियांका तिरुनाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची पियांका तिरुनाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसा आणि सदा सर्वथा आमेन. एक घडी बोल एक टेस्टमनी आसा आम्ही ऐकया. प्रेज द लॉर्ड. हांव क्रिस्टल कारवारतून उलयतां. म्हजो 2.5 म्हयन्याचो भुरग्याक ताप आनी तशेंच डायरिया आसली आनी ब्रदराक मागूंक सांगलें. ब्रदरान म्हज्या भुरग्याचेर मागणें केलें आनी ताणें ताचे पासत मागलें आनी आमकां वर्ड ऑफ गॉड दिल्लें. आतां म्हजो भुरगो बरो जाला. तशेंच म्हज्या 6 वर्साचे चेडवाक हाय फिवर आसली. ब्रदरान आमकां सांगलें भुरग्याचेर हात दवर आनी ताणें म्हज्या भुरग्याचेर मागणें केलें. तशेंच दुसऱ्या दिसा हांव ताचो ताप उणें जावत गेलो आनी तें आतां बरें आसा. देवान म्हज्या भुरग्यांक बरी भलायकी फावो केला. देव बरें करूं तुमकां ब्रदर म्हज्या भुरग्या पासत मागल्या खातीर आनी आम्हा हर एकल्या पासत तुमी मागीत आसात. देव बरें करूं तुमकां. एक घडी बोल आमी सगळे आमच्या मायकान म्यूट करया आणि त्या समयाक आमी अलका देवी आमच्या माईक अनम्यूट कर. आज हर एकल्याच्या जिवितांत कशें या बरीच्या जिवितांत कशें सोम्यान काम केला तशें आमच्या जिवितांत सोमी काम करता. तो सोमी कोणाय कडेन पार्शालिटी करना. तो सोमी आमच्या पक्षेन चुसतलो आमच्या पक्षेन चुसतलो. आमी सगळे आमच्या मायकान म्यूट करया
आणि त्या सुम्याची स्तुती करूया. हालेलुया हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया, हालेलुया रिया रिया हालेलुया, रिया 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 हालेलुया, रिया हालेलुया, रिया हालेलुया. शिराला बरा दिबरा बरा तुझे दिबरा वरदान, शिरा बरा तुझी बरा बरा स्तोत्राम, बरा तुझी बरा स्तुती, बरा बरा तुझी बरा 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 महिमा, तुझे हालेलुया वरदान, हालेलुया तुझे हालेलुया वंदिता, हालेलुया तुझे हालेलुया हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया हालेलुया, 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 हालेलुया हालेलुया. जेसू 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 हालेलुया, जेसू जेसू हालेलुया, जेसू जेसू हालेलुया, जेसू हालेलुया, जेसू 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 हालेलुया. बहु जेजू, मंगळ जेजू, समया जेसू जेजू, या जेजू, सगळ्या तुझ्या जेजू, भुरग्या जेजू. समाप्त या युट्यूब आणि स्वर्गात सुवादान तुझी पटले जण जोगळा, जॉईन तुझी करते हर स्तुती, एक लाखे तुझी महिमा, बाबा तुझी तुझ्या पुत्र वरदान, जेसूच्या तुझी बहु पवित्र अमोल वंदिता, रक्तन तुझी कावर कर दोन्ही वंदिता, तळकर या तुझी मागण्याच्या हालेलुया. कुणात तेळकर या मागण्याच्या Hallelujah, कुणात hallelujah, हरी पुणे hallelujah, पड hallelujah, पैसे hallelujah, या hallelujah, मागण्याच्या hallelujah. कुणात येऊते हर एक Hallelujah, इमोशन्स हर hallelujah. एक जेजू, आवाज हर जेजू, एक सोडून जरा विंड आमची हर एक कपट वारे जेजू. हर एक प्रकारचे सोन्या जेजू आमची स्मेल कपट करून जेजूच्या बहु कठोर पवित्र अमल एक रक्तान खावर मर्यादांची जाऊ दे स्वतःचा जेजूच्या औषध बहु पवित्र अमल रक्तान खावर जाऊ दे जेजूच्या कुशविरोध येऊनच्या हर एक जे किती आमच्या मध्ये असा सगळे या सगळे जेजूच्या बहु पवित्र अमल एक रक्तान बन जेजूच्या पवित्र खुर्सामळण पडू दे जेजूच्या खुर्सामळण पडू दे जेजूच्या खुर्सामळण पडू दे शिराला बरा बरा दिरा बरा दिबरा शिरा बरा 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 दिबरा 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 हालेलुया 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 हर एक देवाची बुर्गी देवाची सगत अनुभव करू देत हर एकलाच्या जीवितात देवाची सगत अनुभव जाऊ दे या सगळी देवाची दैविक सगत अनुभव जाऊ दे जेजूच्या नमान मत्ता याला कितले जण असतात सौम्याची दैविक कृपा अनुभव करून दे त्याकडे अनुभव करून दे त्याकडे अनुभव करून दे त्याकडे हालेलुया रिया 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 शिरा Hallelujah, बरा बरा hallelujah, hallelujah, दिबरा दिबरा hallelujah, दिबरा गट दळा स्तुती hallelujah. करूया गट दळा स्तुती करूया शिरा बरा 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 तकलेच्या पाटल्या साडीन पडा तो पपुल्या पडी जाता राईट साइड तकलेच्या राईट साइड पाटल्या जेजू या गडे तुका स्पर्श करण्याचा हालेलुया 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 रिया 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 जेजू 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 रिशिरा बरा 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 हालेलुया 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 पदितुका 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 रिशिरा बरा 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 हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, लेफ्ट hallelujah, साइडच्या hallelujah. शोल्डर कोणाक धरून दवरले लेफ्ट Hallelujah, साइडचे hallelujah, बावलो hallelujah, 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 धरून दवरले hallelujah, पर्यंत hallelujah, जेजू तुका hallelujah. स्पर्श करण्याचा हालेलुया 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 Hallelujah, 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 हालेलुया hallelujah. हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया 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 Jesus, हालेलुया हालेलुया Jesus, Jesus, जेजू जेजू Jesus, जेजू जेजू Jesus, जेजू Jesus, जेजू जेजू Jesus, जेजू जेजू Jesus, जेजू जेजू Jesus, Jesus, हालेलुया Jesus. हालेलुया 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 Jesus, हालेलुया हालेलुया Jesus, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया जेजू hallelujah, जेजू जेजू hallelujah, जेजू जेजू hallelujah. जेजू जेजू Argan, जेजू Jesus, जेजू Argan, जेजू Jesus, जेजू Argan, जेजू जेजू Jesus. जेजू जेजू Argan, Jesus, हालेलुया Argan, पर हालेलुया जिसु हालेलुया स्तुति, पर हालेलुया जिसु हालेलुया महिमा, पर हालेलुया जिसु हालेलुया आराधना, पर जिसु हालेलुया वंदन, जेजू पर जेजू जिसु जेजू अवतार, जेजू जेजू जिसु जेजू जेजू हालेलुया, जेजू जेजू हालेलुया, जेजू हालेलुया, हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया Argan, हालेलुया जिसु हालेलुया Argan, हालेलुया पर जिसु स्तुति, पर जिसु महिमा, पर जिसु आराधना, पर जिसु जेसू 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 वंदिता, जेसू पर जेसू जिसु जेसू जेसू वर्णिता, जेसू पर जेसू जिसु जेसू जेसू होशाना, पर जिसु हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया, रिया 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 हालेलुया, रिया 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 हालेलुया, रिया हालेलुया, शिरा bara bara हालेलुया. bara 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 dibara Hallelujah. dibara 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 हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, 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 जेसू hallelujah, जेसू जेसू hallelujah, जेसू जेसू hallelujah, जेसू hallelujah, hallelujah, हालेलुया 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 hallelujah, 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 hallelujah. जेसू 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 Hallelujah, जेसू जेसू hallelujah, जेसू hallelujah, hallelujah, स्तुति hallelujah. स्तुति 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 हालेलुया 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 जेसू जेसू Hallelujah, जेसू hallelujah, जेसू hallelujah, hallelujah. Psalm 95:7 Hallelujah. कित्याक तो आमचो देव मी ताच्या सर्वाची परजा ताच्या हातान सळयल्ल्यो ताच्या हातान सळयल्ल्यो शेळयो आम्ही ताच्या सर्वाची परजा आम्ही जेजूच्या सर्वाची परजा जेजू आमकां सरयता तो बरो गवळी जेजू म्हणटा हांव बरो गवळी हांव बरो गवळी आपला शेळ्या खातीर जीव सैत दिता हांव म्हज्या शेळयांक वळखता आनी म्हज्यो शेळयो म्हाका वळखतात म्हजो ताळो आयकल्ल्या तक्षणां ती धांवन येतात म्हज्या हिडाच्यो शेळयो खंयच्यो आजात म्हाका पडीत आसा
म्हाका कळीत आसा आज म्हज्या शेळयांक खंयच्याय रानवट मनजातीन अटॅक करूंक आयल्यार हांव तांच्या मोदें रावता. हांव म्हज्या शेळयांक केतेंच जावंक सोडचोना. केतेंच जावंक सोडचोना. केतेंच जावंक सोडचोना. आज आमी त्यो शेळयो जावन आसा. आज आमच्या कुटुंबात आसली हर एकली त्या जेजूचे शेळयो जावन आसा आमी. ह्या देखून आमी आमच्या मंडळात दवरून आज ती तशें करता, ती अशें करता, ती सगळे त्या हातांत पयस वेतात. हे पुरा चिंतच्या बदलाक ह्या हाताच्या उतराचेर भरवस दवरया. Acts 16:31 सोम्या जेजूचेर विश्वास दवर. तू आनी तुझे सगळे घराणे बचाव जातले. सोमावश्या देवाचे उत्तर, सोमा नियाळ्या देवाचे उत्तर सांगता. Acts 16:31 धर्मदूताचे कृत्य पुस्तक 16वा अध्याय 30 आणि पहिली बोल. ताणी म्हणे सोम्या जेजूचेर भवाट दवर तवळ तू बचाव जातले. तुझे घराणे बचाव जातले. Buy one, get one free. तू मात्र नाही, तुझे घराणे बचाव जातले. आज विश्वास या लयनीर असले हर एकले आज आम्ही सोम्याची पाटलाव धरा. सोम्याचेर भरवसो दवरतले. विश्वास करा. विश्वास करा. आज जावंक पुरो तुमच्या कुटुंबात कोणीही सोम्यातान पयस आसा जावंक पुरो. पण चड दीस नात ती सोम्या लागीं येतली. सोम्या लागीं येतली. सोम्या लागीं येतली आणि ती सोम्याची स्तुती करतली. सोम्या मुखार दिमी मोडटली. सोम्या मुखार दिमी मोडटली. ती सोम्याची आराधन करतली. आराधन करतली. फिलिपियन्स 2:10 अशे ताणे कुशिवेली भागवजे म्हूण या नावाक हर एक देबी सर्गी, संसारी आणि पाताळी आणि परगटी जय म्हूण हर एक जिबेन देवा बापाचे महिमेक जेजू क्रिस्त म्हूण सोनी. देवा बापाचे महिमेक. म्हाका उडार दिसा हांव कॅरिझमॅटिकाक आयिल्ल्या त्या टायमार सुमार 2006-7-8 त्या टायमार एकल्या मागण्याच्या भावान म्हाका दिली टेस्टमनी. मगाच्या भावा मुजी खुद मुजी भाव बहिणी ती हांव मागणे करतना म्हाका हल्क करतली. मुजी खेळकुळां करतली. म्हाका घेनपुंकी घेनपुनतली. म्हाका लेखुंकी लेखिनतली. आज ती मुजाकी पयले मुजाकी मुखार आसात. आज ती सोम्याची सेवा करन आसात. आज ती इगर्जेन खोयरांत आसात. आज ती मागणे जमतीत आसात. आज ती इंटरसेसरी ग्रुपात आसात. हांव तांकां पर्सनली वळखता. सगळ्या कुटुंबाक त्या भावा उपरांत हांव त्या भावा कुटुंबाक सगळ्या कुटुंबाक वळखता. आज मोगाच्या भावा मोगाच्या भयणी आज तुजो पूत, तुझे धू, तुजो भाव, तुझे भयण आज तू चिंतून जाय. आज ती मागण्या घेनान ती मिसा कोसनान. आम्ही मागल्यार पुरो देव ऐकता. एक ना एक दीस ती फाटी येतात. ती सोम्या लागीं फाटी येतात. सोम्याच्या हजरपणान ती येतात. सोम्याच्या हजरपणात येतात मात्र नाही ती आमच्या की मुखार वतात. आमच्या की मुखार वतात ती मागण्या
उडास्तवर या Act 16:31 सोम्या जेजूचेर विश्वास दवर तवळ तू बचाव जातले तुझे घराणे बचाव जातले डन बचाव जातले देखून विश्वास या आज आमकां बघून आसा की आमचे पावन भुकी पयस आसात गो सांगले आयकना गो पियेता बायल सांगले आयकना पयशे विबाड करता असं मगाच्या ना आमचो भावात गुंड करया आम्ही फत्य येवया आमचो सुमी आमची मागणी निरर्थक करता गी आम्ही हर एक दिसा या मागण्यांच्या चला आम्ही त्या आईच्या त्या बहिणीचे टेस्टमनी ऐकले तुम्ही ताचे लागी आईल्या निराशे केला गी बिलकुल ना ताचे लागी आईल्या कोणा की तो इन्कार करीना ताचे लागी आईल्या कोणाचे मागणी तो इन्कार करीना हर एकल्याक तो फावो करता हर एकल्याक तो फावो करता देवाचे उतर म्हणता सिराक 2:10 आदल्या पिळग्यांचेर नदर घाला आणि पळया सर्वेस्पराचेर विश्वास दवरलो कोण तरी निराश झाला निराशेने ताका भियेवन सरतल्या केदना तरी सांगला सांत मोनिका सेंट एम्ब्रोज सेंट ऑगस्टीन साक्ष जावन आसात सांत मोनिका साक्ष जावन आसा त्याच्या मागण्यान या इगर्ज मध्ये एक दोतोर एक संत दिलो आज आमच्या मागण्यान आज जांपुरो कोणी आमच्या कुटुंबातले पयस आसात विश्वास करया तो सोमी तांकां लागीं हाडटा परत एक पटी आमचो माईक अनम्यूट कर 2 मिनिटां त्या सोम्याची स्तुती करया हालेलुया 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 अर्गान तुका बाप्पा या तुझ्या बसवण्यापासून तुका अर्गा बाप्पा कित्याक तुझे उत्तर बसवणी ते थीर बसवणी जावन आसा जॉन 6:33 जे उत्तर स्पिरिट आणि जीवित जावन आसा स्पिरिट आणि जीवित जावन आसा देवा तुका अर्गा देवा तुका महिमा देवा तुका स्तुती तुझे विश्वास करतले हर एक कुटुंबाक बचावी मेळ्ळ्या मागले आमकां मेळ्ळा आमचे कुटुंब बचाव जाला आमच्या कुटुंबातले हर एक सदस्य बचाव झाले आमच्या कुटुंबातले हर एक सोडून जाऊन घेतला अर्गा हालेलुया शिरा बरा जेजू पहिल्या आज आम्ही आशीर्वादान जोडची भुरगीं जावच्या पासत मागया आज या पहिल्या खणान मागया आमचे कुटुंब आशीर्वादा जोडचे कुटुंब जावचे पासत या मंगळाराच्या दिसा विशेष रान या बुधवाराचा दीस विशेष रान मागया आम्ही भायर भितर वेताना आम्ही कामाक वेताना सोम्याचो आशीर्वाद आमच्या सांगाता कोण पैन करतात बसार ट्रेनर आशीर्वाद जोडतले भुरगे जावचे पासत आम्ही काम करच्या जाग्यार कोणी समस्या आसात ते सगळे आज आमच्या द्वारे आशीर्वादी जाऊ दे म्हणून सांगता म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट त्याला रिपीट करूया
Psalm Psalm 67, 6 and 67, 6 7. and 7. प्रत्येन आपले पीक पृथ्वीने दिले. आपले पीक देवान दिले, आमच्या देवान आमच्या देवान आमचे देवान आमचे आशीर्वाद करो. आशीर्वाद करो. देव आमका आशीर्वाद देव देव. का आशीर्वाद सगळं देव, संसार सगळं तका भिवून संसार चलो. भिवून Acts चलो. Psalm Psalm 67, 6 and 67, 7. 6 and 7. देव सगळं संसार तका भिवून चलो. Psalm 67, 6 and Psalm 7. 67, 6 तुवेन and आपले 7. पीक दिले. पृथ्वीने देवान आपले पीक आमच्या दिले, देवान देवान आमचे आमचे आशीर्वाद करो. देव आशीर्वाद आमका करो. आशीर्वाद देव. सगळं तुमका संसार आशीर्वाद देव, सगळं संसार तका भिवून मरिये कुरपेन भरले समय तुझे सुबह असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू बुद्धिमती मरिये ती देवाचे मरिये प्रेम देवाच्या खातीर खातीर आमेन. माग्या विशेष रान या दुसऱ्या कणांत समर्पण देऊन माग्या आज विशेष रान कितले जण काम नसताना असतात, विजाच्या समस्या असतात, फायनान्शियल इश्यू असतात, सगळ्यांक समाजात समर्पण देऊया. आज माग्या एक बहीण त्याच्या गोवापासून मागून असा गोवाचे एक काम मिळल्यार सड ते पुराना कामा वयर कामा उरतात ना एक कामा व्यत्यय असतात जॉईन जाल्ली कामा पुरा सोगडायन घेते असा माग्या एक भयण मागून असा तसं गो कामा कसना माग्या देव ताका जाणवाय देवंदे माग्या कितलेश जण आज काम नसताना असतात कामाकडे टर्मिनेशन मिळला नवे काम मेळटेत ना जावंक पुरो 50च्या उपरांत एज 50 एज उपरांत टर्मिनेशन मिळला आज त्या देखून दुसऱ्याकडे काम मेळटेत ना विशेष रणसम्याच्या समर्पण दिव्या कितले जण एम्प्लॉयरान केस केल्या एम्प्लॉयरान ट्रॅव्हल बॅन केला अब्स्कॉन्डिंग केस केल्या जावंक पुरो फोर्ट केस गेल्या आणि विजा ट्रान्सफर करण्यातल्या परी केला विशेष राम समर्पण द्या विशेष राम स्वभाव हेनरिक विशेष राम समर्पण देऊया माग्या कितले जण असायला समस्या असतात कितले जणांक एम्प्लॉयरांनी सांभाळ देऊना कष्ट देते असतात दग देते असतात हर एकला समर्पण देऊ सांगता म्हणून उत्तर 3 फुटी घट्ट तळा रिपीट करूया नाहुम 1:13 तुझे भार घालता ते ताचे जू हावता मोठ उडयतलो आणि तुझे संकली हाव तुटयतलो नाहुम 1:13 तुझे भार घालता ते ताचे जू हावता मोठ उडयतलो आणि तुझे संकली हाव तुटयतलो नाहुम 1:13 तुझे भार घालता ते ताचे जू हावता मोठ उडयतलो आणि तुझे संकली हाव तुटयतलो नमान वडिये कुरपेन बरले सुमदिय सुबैसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू मरिये देवाचे महिमा माग्या परत एक पटे त्यांचं उत्तर समर्पण देऊन माग्या कितल्या जणा पिढे असतात आमच्या मध्ये विंगट तराची पिढा कॅन्सर टीबी ब्लड प्रेशर एड्स डायबिटीस पाठीच्या कणाची दुख पेंटाची दुख पीसीओडी समस्या गाल ब्लॅडर समस्या युरिनरी इन्फेक्शन ब्लड क्लॉट झाला आमच्या लिना पायाचं काय विशेष मस्त भरोसा डॉक्टरांनी सांगला गुण जाते त्याचा कवर जाते त्याचा वडले मिराकल माग्या विशेष वेगीच्या वेगी तो काही गुण सोचा माग्या ती मस्त दुःख सोसून असा कितलेशा तेंपा तावन ती सोसून असा आज ते सगळे दुःख जेसूच्या कुर्सा म्हणा अवसन पडते जेसूच्या घायात तावन वाईटची सकत त्या घायांचेर वळून येऊन माग्या विशेष क्रिस्टलच्या भुरग्याक विशेष सुमेच्या समर्पण 2 महिन्याचे भुरगे आज टेस्टमनी ऐकल्यार परतून एक पटी ऐका त्यातला तुमका ते बॅकग्राऊंड होता आणि एक आवाज ऐकतलो ते भुरगे ब्रेस्ट फीड घेताना ताका ब्रीदिंग तसो आवाज येते असा विशेष त्या भुरग्यापासून विशेष माग्या 2 महिन्याचे भुरगे ते जास्त लहान प्रायर कसले की पिढा नाव सांगले त्याने म्हाका उडास ना पण ते रेअर कायडाची पिढा मागे विशेष ह्या भुरग्या परी वळवळच्या 10,000 भुरग्यांक समर्पण दिव्या जेजूच्या घायांतान वळचे ते गुण कचे सकत त्या भुरग्यांक गुण कर दे जेजूच्या घायांतान वळचे गुण कचे सकत त्या भुरग्यांक गुण कर दे गुण कर दे
त्या भुरग्याचो आवाज तशें येताना त्या आवयचे काळीज कशें जावं कसा. एका दिसा तसो आवाज येताना त्या आवयचे काळीज कसो जावं कसा. कितले निराश जावं कसा. कितले भावार्थ ताणे घट दवरूंक कसा. मागया कितले कुटुंबां अशें कश्ट आसात. कितली ल्हानशी जल्मल्ली भुरगीं NICUंत आसात. ल्हानशे 10 वर्साचे भुरगे जावंक पुरो भुरगे क्रिटिकल कंडिशनांत आसा. सोम्याच्या त्या समर्पण दिन मागया कितल्या ल्हानशा भुरग्यांच्या कुडीन थंय हांगा ट्यूब्स घाल्यात. घ्या सोम्याच्या त्या समर्पण दिवया. फ्रिडा म्हळ्यार भयणीक सर्जरी जाल्ली. पोस्ट सर्जरी मस्त कॉम्प्लिकेशन्स. सोम्याच्या त्या समर्पण दिवया. सोमी तिका स्पर्श करूं दी. स्पर्श करूं दी. कितले जाणां BP आसा. ब्लड शुगर कंट्रोलाक येना. कितले जाणां हॉस्पिटलांत सिरियस आसात. हर एका पिड्यास्तांक समर्पण दिन परत एक फावटी येवं तर 3 फावटी घट्टपणान रिपीट करया. नाहूम 1:13 तुजेर भार घालता ते ताचे जूं हांव आतां मोड उडयतलो. तुज्या सांकली हांव तुटयतलो. नाहूम 1:13 तुजेर भार घालता ते ताचे जूं हांव आतां मोड उडयतलो आनी तुज्या सांकली हांव तुटयतलो. नाहूम 1:13 तुजेर भार घालता ते ताचे जूं हांव आतां मोड उडयतलो आनी तुज्या सांकली हांव तुटयतलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्राच्या सुव्या आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आमच्या भुरग्यांक सोम्याच्या समर्पण दिवन मागया. आमचे सगळे भुरगीं पवित्र भरचे पासून हर एका वायट बेडेतान वायट अस्कतकायेतान वायट गुलामपणांतान सुटका मेळचे पासून आमचे भुरगीं जाणवायन भरचे पासून आमच्या भुरग्यांचो फुडार आशिर्वादी जावचे पासून आमच्या भुरग्यांक बरो प्रपोजल मेळचे पासून बरे इन्क्रिमेंट मेळचे पासून PR अप्रूव्ह जावचे पासून काम मेळचे पासून डिप्रेशनांत सुटका मेळचे पासून कितले भुरगीं घर सोडून गेल्यान परतून फाटी येवचे पासून कितले भुरगीं आज काजरा बैला संबंध आसात या फोनिकेशनाच्या पथकांत आसात. विशेष सोमी तांकां कृपा लाभोवन त्या पथकांतान भायर येवचे पासून पोर्नोग्राफी मास्टरबेशन या पथकांतान भायर येवंक सोमी तांकां कृपा लाभोवन म्हणून मागया. सांगाता म्हणून येऊ तर 3 फावटी घट्टपणान रिपीट करया. जकारिया 9:16 त्या दिसा सर्वेस्पर तांचो देव तुमचे तारण करतलो. गवळी आपलो हिंडराक भाशेन आपल्या पर्जेक राखतलो. मुकुटा वयल्या मणका भाशेन ताच्या देशांत ती पसरतली. जकारिया 9:16 त्या दिसा सर्वेस्पर तांचो देव तांचे तारण करतलो. गवळी आपलो हिंडराक भाशेन तो आपल्या पर्जेक राखतलो. मुकुटा वयल्या मणका भाशेन ताच्या देशांत ती पसरतली. जकारिया 9:16 त्या दिसा सर्वेस्पर देव तांचे तारण करतलो. गवळी आपलो हिंडराक भाशेन तो आपल्या पर्जेक राखतलो. मुकुटा वयल्या मणका भाशेन ताच्या देशांत ती पसरतली. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे सुवाय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या क्रियेच्या कणात जाता जाल्यार आमी दिंब्यार पडया. दोन्ही हात आमचे पयर पारया. तळे आमचे धांप्या. मागया विशेष आमची कुटुंबां सोम्याच्या समर्पण दिवया. आमचे कुटुंब आशिर्वादी जावचे पासून आज आमच्या कुटुंबांनी कन्फ्युजन आसा. बैल्यामध्ये अंडरस्टँडिंग ना. बैलामध्ये उलोवणे ना. आज एकामेकाक ब्लेम करनासत. कितले जाणांनी डायव्हर्स अप्लाय केला. कितल्या काजारी जोड्यांक डायव्हर्स मेळून जाला. डायव्हर्साची एप्लिकेशन डायव्हर्साचेर अप्रुवल
देवाचे उतर म्हणटा, ज्या कोणाक देवान म्हडला ताका कोणूच विंगड करना जावं दी, कोणूच मोडिना जावं दी. आज जेजूच्या नावान ही ऍप्लिकेशन आणि अप्रुव्हल नलिफाय जावं दी, कॅन्सल जावं दी. जेजूच्या अमोलेक रक्ताच्या बळान त्या काजरजोड्यामध्ये मोग जावच्या पासून मागया. भुरग्यांच्या देण्यापासून मागया. कितली काजरजोडी आणि की भुरग्यांचे देणे सिरियसली घेतात ना. एझेकियल 36:26 आज नवें काळीज तो तुमी तांकां दिवं दी, तांकां परिवर्तन करून दी. कितली काजरजोडी मागून आसत भुरग्यांच्या देण्यापासून असो गर्भ फळा बरी जावं दी, आशीर्वादीत जावं दी, आशीर्वादीत जावं दी. तसेच याले कितले जाणां मागून आसात विंगड गरजां पासून सुम्याच्या तर समर्पण दिवया. सुझन रॉड्रिगस, मायकल, आमिर, जुलियट डिसोजा, तिचे सिव्हिल आयडी यांच्यापासून रॉकी म्हणलं भाऊ फाल्यां हॉस्पिटलांत ऍडमिट जावन आसा, ताका सुम्याच्या समर्पण दिवया. सिरिल फर्नांडीस, लिथिशा डिसोजा विशेष ताच्या घोवा पासून मागून आसा. जुलियन मस्करेनस, रॉगर आणि रॉयस्टन, लिझी डिसोजा सगळ्या तिच्या गरजो, गीता म्हणल्या बहिणीच्या सगळ्या गरजो, निशा म्हणल्या बहिणीच्या सगळ्या गरजो विशेष तिच्या घोवाक संतोषाक विशेष सुम्याच्या समर्पण दिवया. मागया तर कुवेटांत आसा विशेष सुमी ताका सोलन व्हरून दी. रोहन म्हणल्या भुरग्या भावाक विशेष सुम्याच्या समर्पण दिवया. आयर्लंडाक वता आसतना थंयसर बरें काम तो ताका फावो करून दी. सिल्विया गोडिनो या भयणीक सुम्याच्या समर्पण दिवया. जे गर्भांत असले भुरगे ह्याच घडये जेजूच्या हातान समर्पण दिवया. ह्याच घडये ते भुरगे आशीर्वादीत जावं. जरमाया 1:5 आवयच्या गर्भांत तुका रसच्या आदी म्हाका तुजी वळख असली, आवयच्या गर्भांत तुका रूप देवच्या आदी हांवें तुका पवित्र केला, राष्ट्र खातीर प्रावधीक वचून हांवें तुका आपयला. विशेष भुरगे आशीर्वादीत जावं दी, पवित्रत्न भरचे पासून आणि जेजूचे भोव पवित्र अमल रक्तांत गर्भ कावर जावचे पासून मागया. मेल्सी रॉड्रिगसच्या हर एक गरजो विशेष नी मेनिस्कस टेअर कंप्लीट हील जावचे पासून, तसेच परगावाक ट्राय करता आसा बरें काम ताका लाभचे पासून. लेनी वेगस, लविटा, जाविटा, अनिता डिसोजा मागया विशेष विल्सन दल्मेडा विशेष सुम्याच्या समर्पण दिवया. लेफ्ट हाताचे दुख आणि हेवीनेस तकलेत हेवीनेस कंप्लीटली जेजूच्या अमोलेक रक्ताच्या बळान गुण जावं दी. जॅनेट म्हणल्या बणी तसेच तुझ्या गोवाक तुझो गोव डायलिसिस विशेष सुमी ताका स्पर्श करून दी. सुरेश म्हणल्या बाबाक सुम्याच्या समर्पण दिवया. ताची इस्रायलची विजाचे प्रोसेस सगळे क्लिअर जावचे पासून. शरिता डिसोजा सुम्याच्या समर्पण दिवया. विशेष समर्पण दिवया. म्हणल्या बाबाक ताची कोर्टाची केस चलून आसा, नित्य प्रमाणे सताक जीक जावचे पासून, नीत उगडापी जावचे पासून मागया. लिली फ्रुटाडो सुम्याच्या समर्पण दिवया. विल्मा म्हणल्या बहिणीक एका सिकनेस सुरक्षा मेळचे पासून. मॅक्सी पिरेरा सुम्याच्या समर्पण दिवया. सुम्याच्या समर्पण दिवया. रीना म्हणल्या बहिणीच्या सगळं गरजो सुम्याच्या समर्पण दिवया. लिल्ली म्हणल्या बहिणीक मागया विशेष समर्पण दियो. डॉक्टर्सांनी सांगला सेकंड स्टेज कॅन्सर, युट्रसान सेकंड स्टेज कॅन्सर. सुम्याच्या समर्पण दिवया. आज तांचे कुटुंब
आज दुःखाने आसा. रजाक म्हळ्यार बाबाक सोमायच्या समर्पण दिवया. ताचे टूथ पेन कम्प्लिटली टूथ पेन आता रिलीफ मेळचे पासून. आशिल म्हळ्यार 3 वर्साचे भुरगे हाय फिवर ह्या सगळे पेद्रूच्या घरा वचून पेद्रूच्या सासू मायक बरो केलो तसो जेजो त्या तापाक फरमायलो तसो जेजो आज या भुरग्याक आणि कितली भुरगी हाय फिवरांत वळवळ आसात त्या फिवराक फरमाव दी जेजूच्या नावान तांच्या कुडीत असलेले ताप तांकां सोडून वचूं दी. अशोक लोभाव विशेष ब्रेन स्वेलिंग विशेष समर्पण दिया. मागीर राकेश आणि फियोना तांकां समजता समर्पण दिवया. तांचे मुखले काजराचे दीस आसा विशेष काजराचो दीस बऱ्या तरेन सगळे अरेंजमेंट बऱ्या तरेन जावचे पासून समर्पण दिवया. रायना जियाना जानिक विजय लीना मेल्विन शरल सोनल टेरेसा जितीश आयवन डिसोजा अरुण वाज क्रिस्टल डेरिल डोरिस लोबो हेनरी मार्गरेट रिस्टन मिल्बर्न हिल्डा एंडी अनोरा जेन बेनेडिक्टा जेनिसिया जिशल सिंड्रेला जेम्स जेसी जॉयस माइकल जूलियस स्टेफानी जेसन स्टीफन किशोर वीडा कैल्विन कैटलिन लारिसा लीना डिसूजा लीना वाज लिडविन वलेरियन सोनल ऑडनिन लुसिटा अग्नेलो रूथ रीस लिडिया मंतेरो मरिया नैन्सी लोबो प्रदीप मिनेजेस प्रतिष्ठा प्रवीण जॉन प्रिया अनिल अग्नेलो प्रिया विल्सन किन्सन विंस्टन वायलेट सविता अनिल ग्लोरिया रेशमा सिल्विया संसिया आयरन ऑस्टिन तारा वीडा किशोर कैल्विन कैटलिन वीटा वृंदा रॉकी रेनविक रीना अरुण टेरेसा काश्मीर ट्रावेर विल्सन डियाल्मेडा जैनेट प्रकाश या हर एकला समाजात समर्पण दिव्या आविल म्हणल्या बाबा विशेष बरें काम मेळचे पासून आणि भुरग्यांच्या देण्यापासून कितले जाण डिप्रेशन आसात लोनलेस आसात समाजात समर्पण दिव्या. विलिशा म्हणल्या भुरग्याक समाजात समर्पण दिव्या. ब्लड रिपोर्ट नॉर्मल येवचे पासून जितेशाक बरें काम मेळचे पासून माग्या दोनी हात रुबान सांगता म्हणून हे उतर 3 पटी गट्ट तला रिपीट करूया. Acts 16:31 ताणी मुळे सोम्या जेसूच्या भावात दवर तुम बचाव जातलो घराणे बचाव जातलो. Acts 16:31 ताणी मुळे सोम्या जेसूच्या भावात दवर तुम बचाव जातलो तुझे घराणे बचाव जातलो. Acts 16:31 मुळे सोम्या जेसूच्या भावात दवर तुम बचाव जातलो तुझे घराणे बचाव जातलो. You said, believe in the Lord Jesus and you will save. स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू दोन्ही हातांची वैर बारिया दोळ्यांच्या दंफ्या विशेष मग्या कुवेचे सगळे राष्ट्र हे जमत आशा करूंक जमत त्या देवान या गावान मांडून हाडल्या. विशेष हे गाव आशीर्वादीत जावच्या पासून मागया. या गावचे राय सगळे गव्हर्नमेंट सगळे कंपनीज सगळे प्रोजेक्ट्स आशीर्वादीत जाऊन दे वाढून सडून येऊन दे. या गावात जावचे सगळे फळा बरे जाऊन दे सगळे कन्फ्युजन पयस जाऊन दे बरे मांडवळ बरे पॉलिसी हाडून देव तांकां खुरपा लाभोवन दी. कॅनडाचे राष्ट्र समेत समर्पण दिव्या. हांगासर गव्हर्नमेंट प्राईम मिनिस्टर मार्क कार्नी सगळे गव्हर्नमेंट सगळे पॉलिसी मेकर्स ऑपोजिशन सगळे हांगासरचे सगळे मेयर्स तसेच हांगासरचे हर एक फिरगज पवित्र आत्म्यान
घरच्यापासून सांगा म्हणून घट्ट त्याला स्तुती करूया. हालेलुया रिया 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 हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 स्तुती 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 सम्या हालेलुया हर एकला भुरग्यांक तुझ्या हातात समर्पिता. जे की ते काळजात धावून मागतात हर एकला तू दिताय आणि ताका कोणाय की तू खाली हाताने पाठी धरनाय देवा. आज विशेष तर हर एक तुझ्या भुरग्या आशीर्वादाने भर. जो आय एम 16:31 ताडीमुळे सोम्याचे जे भावटवर घराणे वाचवतो करे आज हे सगळे घराणे वाचवचे पासून हर एक घराण्यात तुझा अनुभव करचे पासून जेसूच्या अमोल रक्तात आणि खावर संचे पासून आज आणि हाती घ्यायचे हर एक कामाचे आशीर्वाद भेटचे पासून मरी मायाच्या बळवत माध्यस्थीच्या मजते जेसूच्या पवित्र आणि बळवत नावान मागता. आमेन आमेन आमेन. नमान मरिये खुरपेन बरले सुमित युसुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिया देवाची महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या ईश्वरादी तुझा आता आणि सदा सर्वदा. आमेन. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. आज विशेष कोणाक या मग्नाद्वारे बरेपण जाला तुमकां टेस्टमनी धाडूंक आसा, कोणाक पेटिशनां धाडूंक आसात, कोणाक झूमाचे लिंक जाय तुम्ही युट्यूबाचेर जॉईन जाल्यात आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तशेंच बेल आयकॉन क्लिक करा. तुमकां केन्ना झूमाचेर जॉईन जावंक जायना त्या वेळार तुम्ही मागीर या युट्यूबाचेर आमचे मगणे ऐकयत आणि तशेंच आमचे बुधवाराचे मगण्यांनी ऐकयत. पूण कोणाक झूमाचेर जॉईन जावंक जाता तुमकां अवकाश आसतना आमचे झूम लिंक तुमकां तुमच्या नंबराक धाडून आमी तुमकां आमच्या ग्रुपान ऍड करता. तुमचे नंबर आमकां धाडया 9900332411. परतून सांगता 9900332411. कोणाक मागण्याची गरज आसा उलोवंक आसा म्हाका मेसेज करा त्या नंबराक. हांव केदळा फ्री आसा तुमकां सांगता. तशेंच फाल्यां सांजेर आमची मागण्या जमत होली फॅमिली हॉलांत आसा, कुवेट सिटी होली फॅमिली हॉलांत आसा. 60 लोकांक सांगा व्हडा संख्यान येया, सोम्याचे मोगाचो अनुभव करा. आणि तशेंच हर एका दिसा सांजेर फाल्यां मागण्या जमत आसा ते खरें, पूण आमची ऑनलायनीचेर झूमाचेर इंटरसेशन आसा. हे सेम लिंक 7:30 तावन 8:30 हर एका दिसा तुमकां जाता. टाइम आसा एटलिस्ट 15 मिनिटां 20 मिनिटां जॉईन जाया, माग्या. हेरां खातीर मागतना आमच्या जिवितांत आशीर्वादा आणि चड बळवंत तरान बळोन येतात. त्या देखून कोणाक तुमकां जाता जॉईन जाया, आमी सांगता म्हणून माग्या. देव तुमकां हर एकल्यांक आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरो दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. God bless you. Thank you, brother. Thank you, brother. Thank you. Praise the Lord, brother. Thank you, brother. Praise the Lord, Lina. Bye.